तो झुनगा जो है भुंजा गे संगवारी हो। अउ ए हरे दे दोड़का, जेला मैं ह धो के काटे रहे हूँ, है ना, पहले छीले हों, छील के धोए हों, धोए के बाद में ओला काटे हों। अउ एती बर देखा संगवारी हो, ए हरे दे तेंदू, तेंदू। त एला ना अभी पूरा नी पाके संगवारी हो, कच्चा कच्चा तेंदू एवय। हमर इहाँ तो तेंदू नी होय संगवारी हो, हमर इहाँ ना तेंदू मिलबे नी करे, तेंदू के पेड़े नी है ना माँ। त एला ना केशव के नाना हा पहुँचाए संगवारी हो, तो एला ना पकोबो अउ पको के खाबो संगवारी हो, है ना। तो हमर एती तेंदू के पेड़ नी है संगवारी हो, बाकी तो बहुत सारा पेड़ है, आनी बानी के पेड़ है ना, लेकिन है ना तेंदू के पेड़ नी है। तो खाबो संगवारी हो, देखो तेंदू, अउ करेट म ना, करेट म, हाँ, करेट म पैरा है, ओमा पकोए बर डालबो। एला घामो लेगत हन संगवारी हो, घाम म घामो के लाके ना, वो करेट म फेर डालबो, है ना। तो तेंदू काला काला मिठाथे संगवारी हो, हमला तो अब्बड़ मिठाथे भाई। अउ केशव ला नी मिठाए? अउ रोज कहाय, "तेंदू कब लाबे नाना, तेंदू कब लाबे नाना?" कहिके हा। देखो, अम्मा हा, ओ दे। अउ एती देखा, हमर घर कोन आहे संगवारी हो? कुशल, एती देखा। एला नशा हे जी, गांजा भांग धतूरा के। धतूरा के। भाग गे, देख रे, भाग गे, भाग गे, बता ना रे नहीं। ये दे, दे। लुका गे, लुका गे। अपन के सेती। हे हमर मइके म ना, तेंदू बासी खान संगवारी हो, जैसे कि देखा कन्हैया आथे उपास रहन ना, त हमर बाबू ह ना तेंदू के बासी लाए अउ शक्कर म बढ़िया से ओला पागय संगवारी हो, शक्कर मिला के ना ओला फरहार करे बर देवय, है ना। अउ एमन कहत हे दे छीन के बासी खाहन कहथे, तेंदू बासी नी खाहन कहथे। अउ हमन छीन के बासी नी खाहन संगवारी हो, हमन ना तेंदू बासी खान। जब तेंदू बासी काला कथे संगवारी हो, ए तेंदू ह ना छोटे छोटे रथे, अउ एकर अंदर म बीजा रथे ना, एकदम मुलायम मुलायम रथे बीजा ह। त ओ बीजा ला ना निकाल के, ओला धो के, ओला शक्कर म डाल के खान संगवारी हो। कन्हैया आठे उपास रहन त। पाक के। हाँ, पाक करके कहत हे, है ना। अउ देखो ए दे अम्मा, अउ छीन बासी ल कैसे खाथे? छीन बासी ल कैसे खाथे? ओला टोरथे, टोर के कूचथे, कूच के ऊपर के छिलका ल निकालथे, ओला पानी में सफा रगड़ रगड़ के धोथे, इतना खट्टा नहीं लागही? अउ पाकत होही कछु म, गुड़ वा म? गुड़ म पाकथे, गुड़ म पाक के तहन खाथे। अइसने धो के खाबे तभो का कथे बढ़िया लागथे। तो संगवारी हो, अभी गर्मी के दिन एवय, अउ मैं ह बनात हवं सब्जी। तो सब्जी म बनत हे हमर इहाँ डोड़का अउ झुनगा, है ना। तो गर्मी के सीजन हे संगवारी हो, डोड़का, तरोई, खीरा, ककड़ी अउ कलिंदर अउ बोरे बासी तो बिल्कुल खाना चाहिए संगवारी हो। बोरे बासी, प्याज, प्याज ऐसे चीज हे संगवारी हो, जेला गर्मी म खाहा ना तो कभी लू नहीं लगे, है ना, है ना, गर्मी से बचाथे प्याज ह। अउ बोरे बासी तो खाना ही चाहिए, है ना। अउ जहाँ तक हो सके पानी वाला चीज ही, है ना, खाना चाहिए, काबर कि शरीर ला पानी के कमी मत होए। तो ज़्यादातर गर्मी मा वैसने वैसने खाए के कोशिश करे करा संगवारी हो, है ना। गर्मी मा शरीर के अंदर मा पानी के जो कमी रथे ना, तेला भगाए मा सहायक होथे, मददगार होथे। तो हमन घर बनत हे अभी डोड़का अउ झुनगा के सब्जी, है ना। तो किसान होए के कतका फायदा संगवारी हो। हमर इहाँ ना देखा हमन का का लगाए हन। हमन लगाए हन खीरा, ककड़ी अउ डोड़का, लौकी, है ना, डोड़का, तरोई, लौकी अउ लगाए हन रमकेलिया, है ना। तो हमन किसान हन संगवारी हो, है ना। अउ आप मन पूछत रहे संगवारी हो कि आपके पति काय काम करथे, है ना। तो हमर पति। तो संगवारी हो, मोर पति है ना किसान है संगवारी हो, है ना, हमन खेती किसानी करथन, बाड़ी लगाथन संगवारी हो, है ना। देखो केशव लाला का कहत हे। त अउ कहत रहे कि वह कैमरा के सामने वह का बने आए, तो वह थोड़ा कन शर्माथे संगवारी हो, है ना, लचकुरहा। हाँ, देखा ननकी का कहत हे। ए दे। का नहीं धोआ है, देखा तो। नहीं देखो। देखो, देखो। अउ आप मन पूछत रहे संगवारी हो कि आपके देवर के नाम ननकी है का, ऐसे करके। हाँ, तो ननकी नाम है। हाँ, तो मोर देवर के नाम ननकी नहीं है संगवारी हो, मोर देवर के नाम हवय युगल किशोर, है ना। देखो। भैया देवर मोबाइल है, काम है सुमन। तो मोबाइल है, मांगत हे वही। ए दे। कदी है? भाग गए अभी। उठे। झना, झना, झना जी, झना जी। कति जल्दी। देखो कतका लंबा सांप संगवारी हो, घर मा पेल देथे संगवारी हो, काय करिहा, खिड़की मन लगे लगे नहीं है ते। त यहाँ ना परछी मा एक दिन आ गई संगवारी हो, मैं खून डारत रहे, पेट भर डरा गे संगवारी हो। देखो, ए देहू मन झांकत हे खिड़की म ले। चल दे। ए दे। सब्जी भी रेडी होगे संगवारी हो बन के। तो एमा मैं बिल्कुल भी पानी नहीं डाले हों संगवारी हो, जोड़का के पानी ही हवय दहा बस। अउ देखा केशव का लाहे, केशव लाहे जोंधरी भूंजना अम्मा कहत हे, तो एला आगी में भूंजबो संगवारी हो, बिन्हे बिन्हे ले जोंधरी, भुट्टा भुट्टा। देखा। तो संगवारी हो, हमन ना जोंधरी भूंजत हन, देखो। अरे, जो प्रियांश अउ लेके आगे। तो माई पिल्ला बा भूंजत हन संगवारी हो। दू झिन में भूंजत हन। देखा, पटपिट पटपिट फूटत हे। अउ देखो केशव ला खुश हो जाथे, वह जोंधरी भूंजत हे अम्मा कहिके। अब ये दे कति लगवा डारे, बता न बेटा। महा शर्मिला लइका हे रे, अति शर्माथे वह। ये दादा, ये दादा। देखो, ओ दे अम्मा ह, ओ ले आई जोंधरी। देखो साहब। झन मारबे बेटा। अभी चे किचन रूम में पेले संगवारी हो। ना पेले रिहिस। पेले तो रिहिस रे, एहा दिन भर एती ओती किंदरथे एहा। देखो, ए हरे धमना। कहाँ जाबे धमना, किंदर बुल के ओई चंगना। त कइसे लगिस हे आज के वीडियो, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। अच्छा लगिस हे त लाइक कर दे करा, शेयर कर दे करा, सब्सक्राइब करे ला मत भुलाए करा जी। तो मिलबो फिर से एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए हमला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।